वेलकम टू गुरु भोजपुरी। तो का हाल बा भाई लोग, आशा करते हैं कि स्वस्थ और मस्त हो के बोलो। आज हम एक लोग लेके आइल बानी नया इंटरेस्टिंग वीडियो जो बाटे अपना फिलहाल में गाना आइल बाटे बंदूक गाना के बोल बाटे भैया रंगबाजी आई के 4 दिन से करता उ लइका होत ही चुकी से कोलू बाबा होत चुकी से रंग ना होते चुकी ना मतलब हां अच्छा का से तो वैसे रंगदारी करता रहन तो नहीं के पता तो देख लियो लो उनकर पहिलका गाना उठा के भैया वही बेरा से उ रंगबाजी के करलन एगो 4 दिन से कुल रंगबाज बन के पूरा माहौल के बिगड़ले बालो केहू ना बोले लगा के ना पूरे तल जाला शांत रहे दल जाला लो हजे बोले याद देले कहल गइल बानू कि साउथ में अल्लू भोजपुरी में कोल्लू इनकर कोनो जोड़ा नहीं खे डायलॉग कते नहीं खैर कोनो बात नहीं है अपन कोल्लू बाबा हन बाकी जैसे देख लेनु भैया गाना भी कोई मतलब लिरिक्स बाटे ना उहो बाटे बहुत बढ़िया सुंदर शब्द बाटे भाई आ वीडियो क्वालिटी तो माइंड ब्लोइंग वीडियो क्वालिटी भी जबरदस्त बा। हम एक मॉडल भी बाड़ी उहो शानदार बाड़ी भाई उनको कुछ कहला के जरूरत नहीं के उहे बेचारी अपना हिसाब से ठीक है बाड़ी और एमे अपन स्वर अपन साक्षात कोलू बाबा और एमे फीमेल सिंगर बाड़ी शिल्पी राज भाई इनकर तो पता नहीं के भाई बहुत मतलब टॉप के सिंगर लोग के संगे गाना गावेली वॉइस करली भाई बहुत अच्छा बहुत बेहतरीन इनकर गाना आवेला भाई शिल्पी राज के तो हम इनकर आवाज के बहुत फायदा फैन है कोनो भी इनकर शिल्पी राज के गाना आवे भाई हम उनकर जरूर सुने नहीं तो जरूर भाई हम एगो जनो में लाइन बटे साउथ के हीरो वाला लुक रखेला बाकी गाना देखल भाई मतलब बहुत जबरदस्त डांड में बंदूक रखेला भाई बहुत माइंड ब्लोइंग बाटे टाइटल भी बहुत बढ़िया गाना सुनले के बाद भाई नाचे पर तू लोग मजबूर हो जी बोलो आ गाना के तो रील्स पर तो भाई इंस्टाग्राम पे एकदम धमाल मचैले बा जाके गाना देखो लो सुनो लो अपने कोलू बाबा का फिर ट्रेंडिंग में पहुंचाओ लो भाई। बाकी के लिए जय श्री राम, मिला जाता है फिर एक नया वीडियो में, तब तक के लिए बाय टेक केयर।